दोस्तों, हवे आपने नु श्रवण करे शाला मन थन गने थी ने जता नित्य प्रीते दफतर भरी सज्ज थईने मळेला संस्कारो सभर भरी मानीय ममता उमेरा ताए नित, नित नित नवा भाव क्षमता भणी नोखा नोखा विषय मळती दृष्टि नवली अनेयोगे ध्याने कसरत करी काय कसवी पछि जीते हईए मन पर पड़ी भात पोमदा खरे विद्या सो है विनय भर करता विवेक आनन्दे जीवन लीला समाजे चिन्धेला नियम भरवा मूल्य नवला भूषाया भेदोसौ हृदय जगबन्धुत्व पशु पङ्खी वृक्षो सहूय सः अस्ति त्व रचु उचेर्यामा तीर्थ पण् अवर्तुं तीर्थवरदा तारी

शाला मनथन गने मोरीने जता नीत्यफतर भर सज्जने मेला संस्कारो सभर भरी मानीय ममता उमे राताये नित नित नवा भाव क्षमता भणी नोखा नोखा विषय मलती दृष्टि नवली अने योगे ध्यान कसरत करी काय पक्षि जीते है मन पर पड़ी भात उमदा खरे विद्या सो भर व्यवहार करता विवेक आनन्दे समरसथसे जीवनलीला समाजे चिन्धेला नियमभर्वामूल्यनवला भूसाया भेदोऽसौ हृदय पशु पशुपङ्खी वृक्षो सहूय सह अस्ति त्व रचु पेर्या मा बापे पण अवर्तु तीर्थ वरदा टकीर है तारि मा घटतर प्रथा मङ्गलकथा टकिर तारी बा दोस्तों हम अपने कव्यपंक्ति जोई समूह गान करिए